का देखी हो तो कनिया खाई तो निमन बनाइले बिया चीख के बताई ना बतैले बनैले होई ना तो ओकरे मसाला काट के करैया में हम नीर ह निमक उमक डलले बिया हो कनिया का जाने खेलवाड़ी बिया के अच्छी बिया ठीक लागत दीदी निमन के काजी खा के देख देखा काक तुअरी के बोलाई तो हमरा तो बुझाता नहीं कि हम कौन गलती करत नहीं। हम जानत नहीं कि हम ससुर से हम नहीं हरागल में सब कोई हमरा के बोलत डांटत जी भौजी ले ले माई ले ले बहन ले सब कोई हमरा के बोलत आटी इतना हम काम धंधा करत नहीं तब ना पे अभी ससुरवा निमन रहत नु तो कोई हमरा के चार गो बात ना नु बोलत जैसन भी ससुराल तू हमार ससुराल हवे ओई जी के हम मार के गाड़िया के ओई जी के हम रहती पर का करी मरद के लाचारी की वजह से अमीर जी आके अब बाने तब न पे आके हमरे के इतना सब कोई बात बोलत रहत हटे का करतरू ओई मैं भौजी आय ल एई तरह चुहनिया रहेला और सही रहेला चुहनिया मोन तक त मोर लतवा से के पराना भक दे फेंक दे सभी ये मनवा करत के का है का भतर कैसन कइले बा कि साफा छो देले बा का कइले बाड़ू भौजी हमारे ग्राम में कौन गलती बाटे तू ही बताव कि बात आर हमरे के जोड़ देल बा तो हम लोग बार बार खाली ये बात तो हम लोग बोलत काहे रहेलु ना कहम काहे ना कहम कि छोड़ देले बा कहम ना हैं एही जे आके करे जा त बुझाता कि साफ लोट पोट कइले बाड़ू शादी बियाह काहे खातिर होला बेटी बहन के कि अपन अपन घरे जाके अपन निमन से रह जा भाई बाप के बोझा कपार के कम होखो ठीक बा भौजी आखिर तो हम लोग ना शादी कई दिलु कइलु जा हमरा के माइये नु कइले से भैया नु हमरा के देखता के करन के हम जाके ओजे नसीब में लिख ले रही हम अपन कइले करम किस्मत बनावल जाला का चाहतो कि भतारा के छोड़ दी हमार दोसरा से टिकाई नया भतार पर जाईम भाभी नया खोजत रू भाभी ई तो हमारे दिमाग में चलते नहीं कि हम सोचलहु नहीं कि का जाने कैसे तुम्हारे दिमाग में ये सब चले लगा अच्छा अच्छा हो खूब तारा दिमाग में नहीं चलता चलता तू खूब जाने लू खूब तारा पता बटुए हाँ ये देखो ये तो आदमी का पेटो पोसता और ऊपर से खाली खाली उल्टा सीधा का बतिले लखन बच्चा ले का कहले रहलू ह तुमरा के दुख देताई सन ना तरह के दगले बन देखा तो कने दगल का बजी कने बा पूछू ना भौजी हम पूछू ना कल नहीं का करले सिखाई तब कुछ हमरा ना नहीं कहतारी खाली वो पूछली कि काहे भौजी ससुराल ना जी तो कनी कि ना चाची ससुराले निमन रहता से तेज गया कि हम इतना दुख सहती ई खाली बात कहले बानी जाइयो हमरा के दुख देताई सन चाची खाली काम करा होताई सन तो तू ही बताओ भौजी इतना काम धंधा करत नहीं तो ना पता हम लोग हमरा के जानी काहे बोले लू जा तू कर का करतलू हो कोलू ढकेला तारू हैं का करतारू ता हम पूछा तानी कुछु काहे भौजी अभी इतना खाना बने सुबह में उतना बर्तन में धोनी कपड़ा की चली बतावा छटके का तो बताओ पेट से भी तो का करो भौजी एगो तो हमर बच्चा खराब हो गलन जगरी हम पेट से रही तो हम काम धंधा ना करत रही बतावा तू ही खूब बोली निकलता लाशे से मराइबू तू तार खूब बोली निकलता हम देखता नहीं तू बढ़ बढ़ के बहुत बोलता रू हमरा सब बुझाता दीदी का हो बनैला तुअरी के अभी नहीं बनैले अभी रोवतिया अभी तो एकर गंगा जमुना बहतरी अभी ओई भाई दीदी आए किनी मने से लोट चुका लग ठुकरवाई रो तो थुकिया लगा ल खेलावाड़ी लगा ल थुकिया एही रहन के भातारा थुकले बाके चाटत तो नहीं खे भौजी देखा ऐसे तू मत बोला काहे तू ऐसे बोला तो बोला बुझे रे एही आदमी के भातार के कमी नहीं चाटत तारू बोला बोला दी बहुत बोलतिया ये घरी बहुत बोलतिया अरे दीदी बाबा बुच्चा करौरा गिन के रौरा के आम धो देले पानी भौजी वो हमरे के अम्मा दे दे बहुते खाए मन कर खाक में करता यार किलो नु करे खेवा दिया हम बुझा बुला दे मोठावे अभी आम खेलूता आ चूस के फेंकब ठिरिया ना तब बिन के खाली है फेंकब जा दे पानी में बोल बोल के कनिया पानी में बोल बोल के चूस ली तन तो सब आदमी ले करो खाए पिए खाती जो कौनो चीज खाती करम कइल जाला करम ना करम ओइसन कि मिलो ए तो आदमी इनकर पेटो पोसता आ ऊपर से ई टूटना झरता ई दोसर रहती से भौ जाई त दीदी रखती से माई बाप ओही त चबा दे के कही इहो त नहीं के वो कनिया इहो त नहीं के कहत के कोनो बता रसन बिची के हमर खेवा खर्चा चलाओ मुहावे बा वो त नहीं कोन राखी मुहावे बा
है काहे के सेनूर करे ले जी भौजी तो कैसे- मंगिया भौजी देखो तू सिंदूर के बारे में कुछ मत कर, जैसन भी बड़ा मरद हमार बड़ा कोनो मोर नहीं कन गई, ठीक बा? ई नइखे मानत त है काहे ना नहीं बुझात मर्द बड़न त नइखे मानत है ना मानित हैं? देखो भौजी अभी उनकर मत की थी, उनकर पता नहीं के चलत, एक दिन वही नु तो जरूर कहिया हमरा के कर मती बोलाई। खेती के बारे में तारा पता चली कहिया पता चलेबू ए हां हो गया एकदम ठीक और तो होइए गई बिया चला ना भाई एकर बुद्धि एकदम समझ ना के एकदम माथा डिस्टर्ब कर दी ए कनिया मा देखो ना धिका के एमे छोला नहीं आ पिठिया पर दागा तनी तबे करा दीदी बुझाई तनी चला यहां से आवत तबे करा बुझाई चला तनी यहां से अता ना ई बिया देले बिया कि का कहे खातिर बताओ हमसे ननद करली सन हो ए कनिया मा हरदिया हो हरदी कम बाटे कम बा हरदी देखा देख कैसन ए खेलावड़िया के कोनो काम ना एकर यंगे नहीं खेलागा की करो कोनो काम तोरा के नु गाड़ी देतनी बोलत त कहत रे त मतरिया दिन भर चिल्लाते एगो तोर कहल करत इस हाय देखो कैसे छुअते बुझा त छुअतिया हमारे खेला तो समझाई मारब ई कला पर ठीक हो जे कहां चलली सर जात नहीं की कोबे से खेल ई बताओ देखो त खुशबू के बियाह शादी हो गइल बुए हाय अम्मा तारी मर गइल बिया मरद छोड़िए दिहल अम्मा तारी मरी कैसे भौजाई करबे त मर जेम नो सही भैया भौजाई करी हसन ओ सही तहरो गत होई मैं काहे ई सब बात बोले मर जाइम जे जाइम त का करी खिसी ना खेल लौकता होने खेला ते सम कोबे से पढ़े लिखे के नहीं बुझाता बिजनेस के नहीं पढ़ते रही दिनों रात पढ़ता रे अगर मैं टिकावा में फेल आइलू तब तारा के तबड़ा कावाले मारब देखिए कैसे अभी हम कुछ ना बोलम वही करता कुछ एको गो लड़की बैसन हित हित निकाले लड़की बिना तैसे सियत तैसर कुल ह आ एगो ई का जाने कर झुलवा खेले जाई ओनिए जो ओनिए रही ये मत घरे ना खाए है ना सुते है ओनिए कोनो रही भागत नहीं रे के कहत के मत ये घरे बेटवा ले के भागत नी जे लगे रे के भागे लोकरा के कर में कहन कोनी मर है जी मत ये ई कुल के बुद्धि बा ई कुल के बुद्धि हो जते हुए आ करे के धरे के नहीं के बुझे मतारी मर के जे रीमा लट के जाती है बहनिया कहत रही मां भागल बे त कहत रहे नु को बहनिया कि हमर मम्मी भी ना दीदिया फोन कइले रहे न नंबर पर त कहत है ना ओनी मर जी है राजी है चाहे ट्रेन में कट जाई है घरे मत आई है ऊ कौन निमन बिया रीमा कौन निमन बिया उहो भागी देखत रे रीमा ना भागल बे रे ओकर बहनिया ओकर कहत रहे बहिनिया भागी रीमा के जा दे त निमन होको चाहे बेकार कोनो अपने घरे के हिया कहत रहे तुम कह देनी ओकर ओकने माई संगे जाके ओकने के पट्टी सिखत रे पार्टी से खत नहीं कहत रहे ट्यूशन जाते जत ना सुनाई बार में देख तो खाता तो संका जने का शुरू शुरू दे पहले वोट दबा दे देख लै कर ओ दो मोंग नहीं खेलागो दो मोंग नहीं खेलागो कोजरी गावत ऐसन सब कुल तार कजरी गवा दे हम कुल गवा दे हम गा एको गो खेले गांव में के बिटिया टिटिया बाई से का कर देते सन आ एगो इनिका बसो भवे ना कर कुछ फिर ढील पर ले खजुलावत है तनी मनी मैं परिया सा ना रे जतने ने होने तो का जरूरी बा लेकिन किसानिया जातनी त ना परी गर्मी से ना कुकुला ला पढ़े कार पढ़े जाते तो कनी में माथा रगड़े जाता रे ठीक है कहती अरे तू ने कल उड़ल का ढीलो खेलसन उड़ाला का ढील होके लसन मैं जाई ना जो हो कपड़ा गोतले बन खींच देता जोता जोता जो आ के ना खींच देती राती में सूख जाई तो हाँ के ना खींच देती काहे रे नीलियो काहे हमरा तो बियाह शादी कर देब जइबे ससुरा में तो कैसे करबे तो रे जे दे नहीं जाई तब हैं खींच के जाई तब करार क के जेबे फिटे हां कहबे फिट तो। के जाइए फिर कोनो काम ना कभी ना कर कोनो काम मैं जान जो हां हे कागज लाइन साइन करबी दो अक्षर पढ़त तो ढेर कागज आ साइन देखतड़ू ढेर खेलता आई जो खइले भी एकरा के क्वेश्चन घुचुर घुचुर भइल बा खिलवाड़िया बुझाते नहीं के सुतल नहीं किस करे रात के सुतल बानी मैट्रिक के तैयारी न करे के बा तैयारी न करे के बा मैं एगो इमरजेंसी किन दे पैसा नहीं खे दिया से पढ़ी आग लग जाई तब लाइन ना आवेला घर में कट जेता तब तो कट जाता तो 5 मिनट दिया पे नहीं को पढ़ सकत 10 5 मिनट मिनट रात के रात भला कट कर देता तुए काट काट दे तू हमारे भी पैसा नहीं के मर्जी दिया से झूठा के गिर उड़ जाए घर में त आग को लग तो जा अरे तोरा आग लगले खुइया खोनी कौन ना मत ना के मत ना खाली कपड़ा खींचम और फिर जाई हां तो चलिए ना तो मार के गोड़वा तोड़ दे एगो बको लुगा ना मैं बोली ले लेतनी लुगा नहीं के लुगा भकुसिए खातिर धइल बन किनारे अरे तो कनी में खेले खत जाई त लुगा ना मांगियो सन लुगा ले लेतनी तार देखा मन सहकल तार छोड़ा दे हम भइलू बोल अब तार बुद्धि नहीं के होत कहियो सहकवा दे तारा के आय
हाँ दादा मैंने का टुपना छोले बड़े हैं दिन भर देख तक एकदम कुहकती है लगत तक एकरा कोनो बीमारी भइल बा हाँ दादा तो निमन नु कहता है सोकनी के बच्चे पर रोता है तो कहानी मैंने कहते सुन भैया तुम ही बताओ ना दिन रात हमसे काम करवाते जा और ये काम कहियो दे तरी तो ऊपर ले 4 गो अपने के बाद सब कुछ सुनावत रहता है। तो मैंने कमावा कहा था करे ठीक है काम करता रे तो उल्टा सीधा काम करबे तो तोरा केहू बोली टाटी हैं का उल्टे सीधा काम करता नहीं मेरे पूछा नहीं के कराई रह स दुगो बहरी का हित ना था दाल में नमक ना डाल रही और सही दाल खले तो कहता से काम दाल में नमक नहीं के तो बता तो शिकायत नु भइल बा हैं सस्ता नहीं बोला तो कि ना हम खाना बनैले रही काल हम तो सब चीज कर देले नहीं है भाभी तलिया बैठैले रही नहीं की बोलत ना भैया जितने तू हमरा के डालत रह हम मैं तोरा डाटा नहीं हम तू हमर दुश्मन है से हैं यही से नु कहता रही से हमरा से बाबू बाबू मरिए गुल मातानी मरिए गुल तबो तो तोरा ढोको चल देख नहीं चलत हम ढोके कौन ऐसे नरक में जाए हमरा पसंद बाटे ऐसन के हमरा नहीं के जिए के कि जवन हमरा के अपन भाई सागा बोले अपन सागा भाई भौजाई बोला से बहन बोला से ऐसन सागा के अथी के बात नहीं खे के कौन जरूरत बाटे हमरा के अगर जे देखो अपन लड़का हो चाहे दूसरा का लड़का होखे अगर इंसान होखे नु तो दोनों के बराबर सजा दी भेल तो तारा के पुट गल बता रहा के लोग की बहनिया का करती है बोलो ना तो बहनिया तो ये तो करती है दिन में बैठ कर रोती है झूठ साच है आ ओकनी के कहत है तू कुछ करते नहीं खीस तो कम से कम मिलजुल के कर जाए तो तारा नजर में ये नु बाटे कि हम दिन भर काम नहीं क्यों करत बस हम बैठ के खाली खाता नहीं ठीक बाबू ये जैसे हम चल जाता नहीं जाके कनी उन्हें मरे राज्य में बहुत हमरा के अच्छा होई ना ससुर जाई नहीं ना नैहर आई ससुर कहनी कहना जीवा नहीं कहना ही सब ससुर हमर निक रहता सुनु त आके ये जी हम गिड़गिड़ैती ना रोती ना गईती ना इतना कोई के हम बात ना सुनती यो बात तो सुन ला अपना चाल से बड़े देख नैहरों को चाहे ससुरा ससुरों में काम करे के बा नैहरों में काम करे के बा जब तक जिए के बा तब तक सिए के बा भेल हां भैया तोरे नु बात आवत बाटे जितना बोले के बा बोल ला हमार तो बतिया तरी काट लगबे करी हम तोरे भलाई खातिर कहता नहीं आ तू सोचे तारे उल्टे सीधे कि मैंने भैया हमरा के मानत जरूरत नहीं खे का है जो मनती जनती ना है ये 2 महीने से ये कौन भाई राखी थे बोल 2 महीने में तो लगे था कि हमारे करम तो हम लोग क के ध देले कुछ करम नहीं कर तू अपन चाल से बेसी भेल बड़े समझ गेला हां समझ क्या कइलो तोरा बार-बार कहता नहीं तू कहां से देखबा कोनो काम करता है तो फ्रेश काम कर तो तोरा अपन लापरवाही के आगे कुछ सुझते नहीं खे जाए तो भैया तू ठीक कहता अब मेरे जरा रहले पाप बाटे चला घर चल आगे खाना खाया होता जा तू अपन खाना खा तार खाना मुबारक हमरा नहीं के काई के अरे पगली चल फिर उठियो सा दू को बात बोलियो से तोरो के अब हमरो के तू जानो हम काम हमरा चलते तू कहिए सुन ले बड़ा ना तार सुन ले बानी हम बाबू बाप देखो भौजी लोग तो हमरा के बोलते भैया सब हमरो को भैया उपचार को बात सुनावत हाँ तो भैया काम पर चले तो भैया कहाँ देखियन कि एकरा में गलती बा एकरा में सही बाटे मन करता कि जाके किन्हीं मर जाइए भगवान जी दीदी का हो तो खाई तो निमन बनाइले बिया चीख के बताइए ना बतैले बनैले होई ना तो ओकरे मसाला काट के करैया में हम नीर ह नीमक उमक डालले भी आओ कनिया बा का जाने खेलवाड़ी बिया के अच्छी बिया ठीक लागत दीदी निमन के काजी खा के देख देखा का तुअरी के बोलाई तो नीमक बा तनको हैं न तनको तीत बा न तनको नीमक बा हो हाजी उ का डाल देले बिया एक मुट्ठी चीनी का डाल देले बिया का जानी का डाल देले ओ करो तो मिठासपन नहीं खे आवते ये कनिया साफा बिगाड़ देले बिया इतना महंगा के मुर्गा जल्दी खाई अब जियान हो साफा खाई बिगाड़ देले बिया खाई दीदी खाई आ जाई तो झोटा में आग लगा दे एक पीस ओकरा के नहीं देवे के मांगी तबो नहीं देवे के नीमन बनैले नहीं तो देवे के कहां से बाटे बोला ना कहां से देवे के बा हो तू असन बतिया बतारू मुंह में खा तनी किस बरता ना हाय ऐसा ही बनेला मारी ना मुंह पे कैसे तकली है मुंह ऐसा ही बनेला ऐसा ही बनेला ऐसा ही बनेला तकला ले हो जाई अपना से तो निमन नु बनैले बानी केरा में हमार फोन कर फिर बोलती है कहां मैं चपलवा हां धर धर
हमारा के मारे खातिर का उठावती है दीदी ना भौजी तारा के ना मालूम तू हमरो के मत ना बोलला बिना है ये 250 रुपए किलो है तोर मां समझ जानता रे काट के अब खा जाई जानलिए से एकर मुंह देखल पाप बा कर मुंह देख के हमरा पाप पड़ता पूर्णिमा पहले खा ला हमरा के काली पहले खा ला ले ले मानी मानी हंसो मानी बरता भी उठाओ तो घो बरता भी उठाओ तारू ठीक हो लबिया उठाइबू फिर उठाइबू हैं कुत्ता के दे देम ए भौजी कुकुर के दे देम तोरा के ना देम जानलिए से मुर्गा खइबू कहीं नहीं रहत या हुसिया मुर्गा खइबू ओकर फेर मत रह तेल लेवे खातिर नहीं तन की से पैसा हां पैसा तेल नहीं मांगनी तुम नहीं जानी करे खाली पीस बुझा लग खइबू हमरा नहीं ला ए तू लोग कैसे कर जा हो मान ला कि बड़की महीने खेते कोनो मतलब थोड़े ना कि ओकर आदर भाव ना कर तहार कटा ना तार माई बेटा आदर भाव भाई बुझाता ठीक नु एही कुल के चलते कहता दीदी जी खान पियन तोड़ दी सबनी घर से कन्या में आज के बाद तू ही बड़की बाबू जौन कहबू तवने होई देखो भौजी तनो कोई के ना दुख कष्ट ना पहुंचावल जाला दया गही आ जाला दे दी हड़वा दे दी नीलुआ तेरे पिया मुबा बामू हो कने बाबा बा अपने गुद्दा खाते जा ओकरा के हार दे जा खाए खातिर हां लोग के लाज शरम ना पता को दीदी कौन पीस खाई भाई करेजी खाई के हई खाई हम एकर करे जा खाई हमें से कोनो करे जा ना खाई तू खा खाई रो करे खाई सीधा के खत पगला जाइबे आए का भइले पागल भेल बड़ू का हो वो बेचारी के माई नहीं लाज लगा था बिहार का के बहन नहीं खतरा के लौका तो खाई जी क्या रे खाइबे है क्या है अरे टिका हाथ ना धोई ना के गुदे खा ली ना तरे मर्दन उहरन कोनो बात ना अरे टिकरा अपने खा तड़े मौगी खाती बहिनिया के कब दे तड़े कभी कभी रे अरे हां हैं जो दियो ना ले सन्नती लाज नहीं खेला अब ई हैं अच्छा ये बता तू चाची तू तारा छछा बजा के नहीं खेराई करे बाहर पे नहीं खेते कमाए के खाए के हां जी रे बुझे तो ही बताओ कि करे भरोसा बाहर भी कर जाई हम आज वो सन्ना छोड़ दिल तब नो हैं सुने चाची देख ये अपना चाल से एकदम देखी दिया ही का चल तबे मारा बच्ची कज बनाती हो मार के छोड़ दिल हमारा तारी पैर बाप मर गल तू इठी कइले बड़ा भाई भौजाई ना ना सुने खबरदार हमारा मर्द कुछ बोलनी तो ऊपर करम के झाको अब बता अपना करम के खड़ा बा के सहयोग में खड़ा बा टुअरी के तू कि तू मुखिया रुका था ये मुखिया है सुनो अब तड़ी जा सबसे भारी लो। मुखिया का में ई बा लो हमार गतिनिया का तीत लगे त कैसे पही इनका खूनवा पिया ना मुझे क्या कहनी है एक जे आके नोटा के नाचते लगे दादा कितना निकला वही भाई क्या खाना वहां तो से दूर तभी लगा ना दियो के अच्छा से कइले रह तू जा बोल तू मारे 2 लाख कवना यार के मारे 2 लाख मारे 2 लाख मारे यार के दिखाए का लिपस्टिक उठला ले लगती है हे जा जन मार सहतड़नु उहे अपने मारदा के रहत ओकर मारवा सहत भले पियो कर से कर बता बोलावता बढ़िया लिखी बोलावता सकते हैं खइती सोजी काहे जे भाई झूठो करे झूठो के न बारू हो जा बनिहारियो को खइबू त ठीक बा ऐसा ने भाई बा ए चाची बनिहार के बात नहीं खे मान लगा मुर्गा मार दे लोग का रख दी तब खाई जाके निकाल के खो तो मना के बा निकाले दिया सन अपने गट गट लीला तैसा ना करे के रोरो लीलाम की लीलावाई में लड़की आके बोली खिलाड़ कहीं ना तो हनिए जान को तो हनिए खाना वैसा खाना तो हनिए जानी पा हमनी के कौन मतलब जाई जाई घर से जाई भात पानी ना चली रे बाबा से तेल जुड़ा नहीं मेहरारू से भात पानी तेल नहीं के जुड़ता बोली निकलता चमका ले तू तो तू ही चबकावा ना तू लाज निकले तारा नियन भाई के तो का झूठो के भेल बैस रे ए लड़की कहां तो होने अपने ध्यान घर की खिया जो हां जरे चचिया बेटी के सब चले तनी हम जी के ना रह तो पूछता देखा ना चल जा बारू अरे हां चल जरे आई माई आ तार मर्दा के मार के चल गले तू खाए में लजुराइल बाड़ू तोहनियो के कितना का पहले खा ले मैं ज्ञान ना भूला है का जी का बका बका ढेर मुंह का बता मुंह के बात है ठीक बात बा मान ला ओइसन भइल बका हाल तोहनियो खाने ला दे देला तो तोहनियो को अपने मजलिस में बाल सो मारी का टन दे कपड़ा पा मारी का मारी टन ना दे ओकर मुंह मारी पे का काटत बा। मारी का टन दे कपड़ा पा बड़ा मोया बता बियाह शादी काहे खातिर बा भाई करेला के हमारा बोझा कपार के उतर जाई यही खातिर ना देखा भौजी सुना
का मारू से मारू लेकिन आज आज तेरा मारे के पावर हक नहीं खे। काहे हां काहे नहीं खे वो लगता है मारू तो काहे आखिर काहे हम कब हम मारब काहे बोलो काहे पावर है कि आज पावर है बा हमार बोले ना मारी हमार मरद काना में हुर्द में तो काना में अभी यही तरह बड़ा बहनिया के पक्ष खिंचतानी खींची ना हाँ। तो मतलब हो रखले बड़ा का हो सीएम बनी का आज खाती कल हम रही था सीएम बनी हां बस आ? हां बानी हम बनी सीएम बनी ओखम जहां खाती हमरा खाती ना सीएम तो कॉलेज पत्र खींच गनी तो चार चलन सतन बढ़िया से रहलो थूक ले लो से करे जे पत्थरी पे हमरा ना चाहिए गोतिनिया के मुंह पे खाली रस्ता से बोल दिन त बोलती ना खा हमार मरद ना हम जी हमार सौतेला मरद हवन हां दुश्मन के हमार पटीदारी करतड़ा ना देख और सब इशारा साधा के सब काम हो जा हेलो बहनिया मैंने हमरा खातिर बढ़िया नहीं क्यों काटे बिया लेकिन कैसे काट के हटावे के बा अब हम धीरे धीरे उपाय के बजाय महुआ खाती पानी लिए में गिलास मोटर चलता बस ये कर में बाप उहे ये सीएम के करे के बा हां देखो गिलास ना उठैलन आ जा दी जली आई हो ना रह दिन जाता नहीं एकरा के लेकिन सबके सिखावत नहीं कुछ सोच ऐसन सोचता नहीं ना के एकरा चाप के रहा कर ला जो तो भाग जाए या ना ला जो तो रही भाग जी तो फिर काम करे में दिक्कत है ये कनिया निमन से आराम चाहिए इतना जूरा बढ़िया बनैले बाड़ू हम गाना ना पहनले बाड़ू ओकरे बदौलत नु रहिता आ ना रहिता कमावा करे के परी कि ना परी हाँ, हमरा इहो करे ठीक। के बोलो आई बे जोया से मते हैं पर वहां चौड़ा था कुछ ढेर नु कनिया ढेर काम खटे के नहीं पर हाँ, ढेर कनिया जा कुल बर्तन में जा जब ले उबिया तले 8 किलो 9 किलो बढ़ जा वजन में जा किलो बढ़ गई नहीं हां जा बढ़ जेबो औरू तुम देखी ता कहां बिया को द बर्तन में माजे के ठुनुक के गइले वनिया आ ओ कनिया हां खुरमा पीस दे दे कद को ज्यादा लाल चतिया पची ना दे दा खुरमा में